जय छत्तीसगढ़ महतारी। संगवारी हो, जय जोहार। मैं कृष्ण कुमार चौबे उर्फ के के चौबे आज अपन खास बात ला लेकर के, खास संदेश ला लेकर के आप मन के सामने आए हंव। काफी समय पहली, बहुत समय पहली के बात ये है, 15-20 साल पहली के बात, एक ऐसे घटना घटिस, जेला मैं जाने त मोर छाती म ज्वालामुखी धधके लगिस, खलबलाए लगिस मोर छाती हर। मैं कलाकार हूं, मैं साहित्यकार हूं, अपन ये दोनों माध्यम से, और मैं शिक्षक भी रहा, ये तीनों माध्यम से मैं छत्तीसगढ़ महतारी के सेवा करे के कोशिश करत रहे। अउ आज 69 साल के उम्र म भी ये कलाकारी के क्षेत्र म छत्तीसगढ़ महतारी के बात करे के कोशिश करत हूं। 20 साल पहली जो बात सुने रहे मैं, वो काय? आज एक संगवारी हर उही विषय ऊपर छत्तीसगढ़ी म फिल्म बनाए, वो फिल्म ला मैं देखेंव त मोर छाती ह जुड़ा गे। लेकिन अतकेच ह काफी नोहे, हमला बहुत कुछ करना है अपन छत्तीसगढ़ खातिर, बहुत कुछ लड़ना है छत्तीसगढ़ के महतारी के खातिर बर। लेकिन वो संगवारी ला मैं बहुत बहुत धन्यवाद देहूं, मोर मन के बात ला लेकर के, ओकर मन के बात और मोर मन के बात दोनों मिलान हो गए। मोर मन के बात ला लेकर के अनजाने में वो हर उही विषय ऊपर फिल्म बनाए। वो फिल्म ला देख के आए तो मैं सोचे कि आप मन से चर्चा मैं जरूर करिहूं। तो वो का बात है जेकर कारण के मोर छाती में ज्वालामुखी के विस्फोट होइस? मैं मोर घर बनाए बर जमीन के रजिस्ट्री कराए गे रहे, तो उहां छत्तीसगढ़ के एक किसान हर एक परदेसिया करा अपन खेत ला, अपन जमीन ला, अपन महतारी ला, अपन माटी ला, अपन भुइयां ला बेचत रहिसे, उहू रजिस्ट्री कराए गे रहिसे। रजिस्ट्री कराए के बाद, दस्तखत उस्तखत निपट जाए के बाद, वो छत्तीसगढ़िया परदेसिया के गोड़ तरी गिर गे अउ कथे कि मालिक, मोर पुरखौती भुइयां ला मैं आपके हाथ म सौंपत हों, मोर मजबूरी हे, लेकिन मोर धरती ले, मोर भुइयां ले मोला अलग झन करहू, मोला अपन नौकर राख लू, नौकर। नौकर बन के, मैं तुहर नौकर बन के अपन वो भुइयां के सेवा करहूं। अतका मौका मोला दे दिहव मालिक। ये ओकर बिनती ल सुन के मोर छाती म भुर्री बर गे संगवारी हो, भुर्री बर गे, भुर्री बर गे। अपन धरती मैया, जेला तुहर पुरखा मन तुहर बर राखे रहिन हे, हमर लइका मन खाही कमाही कके, ओला बेचत हो, ओला बेचत हो, अउ परदेसिया के हाथ म बेच के ओकर गोड़ म गिर के गिड़गिड़ावत हो कि हमला धरती से अलग झन करबे, हमला अपन नौकर राख के सेवा के मौका देबे धरती के। अरे, अपन धरती से तो तुम अपन आप ला खुद अलग कर देव, अपन धरती माता ला दूसर के हाथ म सौंप देव अपन महतारी ला, अउ ओकरे पांव म गिर के गिड़गिड़ात हो। ये बात हर आज तक मोर छाती म खलबलात रहिस संगवारी हो। तो जैसे हो सकिस, मैं छत्तीसगढ़ के स्वाभिमान ला ऊंच करे बर मोर से जो हो सकिस, साहित्य के क्षेत्र म, कला के क्षेत्र म, शिक्षक के रूप म मैं सेवा करे के कोशिश ल करे हूं। जैसे चिटरा हर, चिल्हा हर लंका के सेतु ला बांधे बर अपन योगदान देत रहिस, तइसने महूं आज योगदान देत रहेंव। लेकिन आज एक पोठ भाई हर बड़े उदिम करे हे, बड़े फिल्म बनाए हे, तेकर सेती आज मैं अपन गोठ ला कहे बर आवत हंव। छत्तीसगढ़िया सबले बढ़िया, अइसे कहे बर तो जम्मो उतियइली दिखाथे, लेकिन कतेक बड़न हम, तेला आज बतात हंव। पहली बात तो ये कि जगह जगह, गांव गांव, शहर शहर, गली गली, कोलकी कोलकी म दारू बेचाथे। खुलेआम दारू पियथन हम। जानो मानो दारू ह बड़े शान के बात हे। खेत ला बेच के दारू पियथन, बिल्डिंग बनाथन, फटफटी खरीदथन, डौकी बर गहना जेवर लेवथन, अउ तहां पैसा ह सिरा जात हे, त जेकर करा हमन भुइयां ला बेचे रहेन, ओकरे नौकर बन के हम ओकर सेवा करत हन। वो कहां से कहां चले गे हमर धरती के माध्यम से, ऊपर चले गे कहां से कहां उच्च सिंहासन मा, अउ कहां हम नीचे दफन हो गेन, मुर्दा बन गेन। संगी हो, आजकल छत्तीसगढ़ में एक चलन हे, मोला बड़ खुशी होए रहिसे जान के कि जिहां जिहां लइका होथे, उहां उहां जब छट्ठी होथे, त रामायण करवाथे। मोर बड़ सुघर लागे कि रामायण के एक एक दोहा, एक एक चौपाई छत्तीसगढ़ के हवा मा सुगंध बगरावत हे। लेकिन बाद में मोला पता चलिस कि जब रामायण गाते हुए जब सोहर गाए जाथे लइका के जन्म के उपलक्ष्य मा, त जतका दरुहा मन एती ओती जो खड़े रथे, बइठे रथे दारू पी करके, ओमन कूद के आ जाथे ओकरा अउ मनमाने नाचे लगथे। एती रामायण वाले मन सोहर गाथे, ओती मंदहा मन नाचत हे। ये हे हमर देश के, हमर छत्तीसगढ़ के माहौल, वातावरण। कहां ले पैसा आथे हमर करा? दारू पिए बर कहां ले पैसा आथे? ए गोठ ल गोठियाहूं त राजनीति कोती घलो चल दिही बात हर। मैं अब अपन गोठ ल खतम करे के कोशिश करत हों। संगवारी हो, हमला अब अपन छत्तीसगढ़ महतारी खातिर बर जूझना हे। सिर्फ छत्तीसगढ़िया सबले बढ़िया कहे ले हम बढ़िया नी हो जान। आज दू चीज के संकल्प करो, दू चीज के संकल्प करो अउ छत्तीसगढ़िया अपन आप ला बढ़िया बना के सच म दिखाओ। पहली बात, कर सकत हो, कर सकत हो तो संकल्प लो, किरिया खाओ, अपन दाई महतारी के किरिया खाओ कि आज ले मंद ला छुआओ नहीं, एक बूंद ला नहीं पियाओ। दारू, शराब, मंद कथे जेला, ओला नहीं पियाओ। ये तुंहर पहला संकल्प होही। अउ दूसरा संकल्प ये होही कि कइसनो अटक जाओ, अपन पुरखौती जमीन मन ला ककरो हाथ में झन बेचहू, ककरो हाथ में झन बेचहू। जय छत्तीसगढ़। मैं आप मन ला निवेदन करत रहें कि मैं रंगकर्मी हों, कलाकार हों, छत्तीसगढ़ी कलाकार, जन्मजात छत्तीसगढ़िया हों, छत्तीसगढ़िया के बेटा हों। मोर पिताजी सक्ती के राज पुरोहित रहिस, लेकिन संग म किसान रहिस, किसानी करत रहिस। फिर रोजी रोटी के तलाश म हमला अपन गांव ला छोड़ना पड़ गे, लेकिन हम रंगकर्मी के रूप म, साहित्यकार के रूप म, शिक्षक के रूप म अपन छत्तीसगढ़ महतारी के सेवा करत रहेन, ये बात ला मैं आप मन ला बताए हूं। तेकरे सेती कला पारखी मन, छत्तीसगढ़ के सेवक मन मोला माटी पुत्र के सम्मान दीन, माटी पुत्र के पुरस्कार दीन। एकर लिए मैं घमंड नी करत हूं, बल्कि गर्व महसूस करत हूं। आज एक एक भाई, एक एक छत्तीसगढ़िया माटी पुत्र बन के दिखा दो, माटी पुत्र बन के दिखा दो।